जय जोहार संगवारी हो, आज के व्लॉग में स्वागत हे। आज मैं दिखाने वाला हूँ कि मैं मेला से का का खरीद के लाए हूँ और का का प्राइस में लाए हूँ और कितना खर्चा करके पैसा लुटा के आए हूँ, वो सब मैं दिखाने वाला हूँ। तो चलो व्लॉग में बने रहा। और मेला वाले ना फुल व्लॉग चैनल में डले हे, तो ये वाला व्लॉग ला देखे के बाद ओहू ला देख ला संगवारी हो, बहुत मजेदार बने हवय। तो चलो व्लॉग ला अभी स्टार्ट करथन। तो सबले पहले मैं दिखाऊँ कि मोर बेटा का का लिए हवय। तो वो हर हम मेला में एंट्री करे हन, त शुरुआत में वो मिलिस हवय ये वाला तलवार। तो ये तलवार हा कैसे काम करथे, एला अइसे झटका देबे त खुलथे हा। और ये मा लगे हवय लाइट, जो कि रात के ना मस्त दिखथे जलाबे त। अभी तो अच्छा नहीं दिखत हे, लेकिन रात के जलही ना तो मस्त कलरफुल लाइट जलथे ना, मतलब एमन कलर कलर लगे हे तो कलरफुल दिखथे, तो मस्त लगथे। और एक खास बात का हे, कोई ला अइसे मारबे ना तलवार में तो ये अंदर घुस जाही। तो ये रहिस ओकर फर्स्ट हे। और एकर प्राइस का पड़िस हवय, ये ह पड़िस हवय 120 रुपये। और मतलब वो बोलत रहिस 150, और मतलब कम करवात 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 कम करवाए तो वो ह दिस हवय 120 रुपये में। ओकर बाद तो ये साइड में मैं रखत हूँ सब चीज़ ला, का का मिले वो लास्ट में फिर एक साथ देखत बनही। ओकर बाद दूसरा म लिस हवय वो ह ये का कहिथे स्प्रिंग। तो ये है ना, ये स्प्रिंग, पता नहीं, ये तो मोला कुछ समझ नहीं, अइसे काय बर लिस हवय। तो एला लिए हवय वह 50 रुपया में, कुछ नहीं है ना, मोला तो फालतू लगत रहिस हवय। अब ओखर काम के भी ओखर मन, तो एला लिए हवय 50 रुपये में। तो ये ओखर दूसरा मेला के खिलौना। ओकर बाद तीसरा में का लिए हवय, लाइट, लेजर लाइट। ये छोटे से हवय लाइट ह, और ये पड़िस हवय 40 रुपये। और ये कलरफुल लाइट जलथे, कलर चेंज होथे एकर, लाइट दिखत नहीं होही। ये दे, ये वाइट कलर, ये मतलब मिक्स कलर जलत हे, और ये है नीला कलर, और ये जलत हे रेड कलर, लेकिन रेड कलर पता नहीं, दिखत नहीं है रेड कलर। कलरफुल। तो ये पड़िस हवय 40 रुपये, मतलब अच्छा दूर तक जाथे एखर रोशनी, अभी दिन में दिखत नहीं है। और ओखर बाद लिस हवय ओहा धनुष बाण। तो तीन सामान दिखा रहे हैं, अभी बहुत सारा बचे। तो ये लिस हवय धनुष और बाण। तो बाण में ये दो ठो बचे हवय, ओमा मिले रहिस हे तीन ठो। तो एक ठो तो मतलब कले आए हे ना, वो आज ही तोड़ दीच। लगथे दो दिन बाद एकर कुछ नहीं बाचे, दिही बस बच जाए, रस्सी वस्सी भी टूट जाए। तो एला ऐसे लगाना हवय एमा, और ऐसे छोड़बे तो अच्छा दूर जाथे। और ये साइड ना देहे देहे तो दीवाल उवाल में पड़थे ना, तो मस्त जाके ना चिपक जाथे, तो खोवा भी नहीं। तो ये होइस ओखर चौथा सामान। और लिस हवय ये दे छोटे से पांडा, मस्त हवय पांडा ह। तो एखर का प्राइस पड़िस हवय, ये ह पड़िस हे कतका, 250 बोलत रहिस हवय और दिस हवय 150 म। तो मेला में ना बहुत ज़्यादा लूट मार रहिथे, तो 150 म दिस हवय ना। और एखर बाद दिस हवय लास्ट में घर आए के टाइम ये दे ऑटो, ऑटो ले हवय, ये मस्त मजबूत हवय भाई, एखर प्लास्टिक मस्त मजबूत प्लास्टिक हे, जल्दी करके टूटे नहीं। काबर कि जे बार खिलौना लेथे ना, 8 दिन ले ज़्यादा नहीं लवय, ट्रैक्टर वैक्टर जेन भी लेहे ना, 8 दिन ले ज़्यादा नहीं टिकत रहिस, टूट जात रहिस हे। तो एखर प्लास्टिक बहुत मजबूत हे, आसानी से नहीं टूटे। तो ये पड़िस हवय 150 रुपये हवय छोटे, तो मतलब ना एखर मजबूती की वजह से एखर रेट ह ज़्यादा रहिस हवय। ओखर बाद चलो, ये तो ये सब हो गई बाबू के खिलौना उलौना, वो ह जेन लिस हवय ओखर सामान के पूरा। अब मैं दिखात हूँ मैं का का लिए हूँ। तो मैं लिए हूँ तेन हवय बैग में। ये वाला मैं चूड़ी लिए हूँ। ये चूड़ी के मतलब ना खास बात ये हवय कि एखर कलर वलर जावय नहीं, जितना दिन ले यूज़ करो ना उतना दिन ले यही कलर रहे रही। और ये चूड़ी ला मैं लिए हूँ अम्मा बर। ये हरय दो दो के चूड़ी मोर बनिया हवय, तो ये ला ओखर बर लिए हूँ, मस्त लगिस हे। बड़े वाला साइज में भी रहिस हवय, लेकिन सेम सेम नहीं लो, वैसे कि इतना अपन बर अलग वाला लिए हूँ, और ये ला अम्मा बर लिए हूँ। तो संगवारी हो कैसे हे कमेंट करके बताओ, अम्मा बोले तो मोर सास बर। और लिए हवं ओखर बर डेली यूज़ बर ये वाला कान के। अरे, ओखर डाटन भी नहीं है का, देखा। तो फर्स्ट में एमा दू तीन डिजाइन हवय, चला दिखात हव। अच्छे से दिखत नहीं है पहला डिजाइन। और ये हरे दूसरा, साफ साफ समझ नहीं आवत हवय कैमरा में। दो डिजाइन हो गए, अउ हवय ये वाला दिखा रहे हैं शायद, ये एक और, ये हरे तीसरा। छोटे छोटे से हवय डेली पहने बर, मोला तो ठीक लगिस हवय। तो ना ये वाला चूड़ी मोला पड़े हवय 50 रुपये, और ये वाला जे कान के दिखाए हव ना इयर रिंग, ये पड़े हवय एक एक जोड़ी ह 40-40 रुपये। ओखर बारी आथे कि मैं ह अउ का लिए हव, अपन बर लिए हव ये वाला चूड़ी, उहीच मतलब क्वालिटी के हरय, एखर भी मतलब यही खराब नहीं होवय, मतलब जतका दिन ले पहनबे ना सेम यही में रहे रहिथे सिचुएशन में, खराब नहीं होवय। शायद ये वाला के हो जी, ओखर तो नहीं होवय, एमा के हल्का हल्का नंग वंग निकले के चांस हवय, लेकिन वो वाला के नहीं है। वो वाला सेम टू सेम रहे रही, साल भर पहन, 2 साल भर पहन, बस टूट जाही वो अलग बात है, लेकिन क्वालिटी ओखर खराब नहीं होवय। तो ये वाला भी पड़िस हवय मोला 50 रुपये। और लिए हव मैं हा मंगलसूत्र। तो ये वाला मंगलसूत्र आप मन ला आगे चल के व्लॉग में, रील में देखे बर मिल जही, पहने रही हूँ तो, अभी तो स्टार्ट नहीं करे हूँ। तो ये वाला मंगलसूत्र कैसे संगवारी हो, कमेंट करके बताओ। ये वाला मंगलसूत्र मोला पड़िस हवय मात्र 60 रुपये, मतलब ना ये अलग से ये बस मिलत रहिस हवय, तो ओहा पड़त रहिस 40 रुपये, और गुथाए वाला ले हव ना तो मोला पड़िस हवय 60 रुपये, मतलब ये मात्र 20 रुपये में पड़िस समझ एखर माला ह, और ये मंगलसूत्र ह 40 रुपये में। तो अलग अलग भी रहिस हे और एक साथ भी ले सकत हो, ऐसे भी रहिस हवय। तो मैं ह कहाँ गुथे उथे के कंझट करहूँ ऐसे कहिके, वैसे भी ये सब ला लेते हो गुथते ना तो ओतके ही पड़ जाती, तो मैं गुथाए हुए दिए हूँ। तो संगवारी हो, मोला तो ये मस्त लगिस हवय, छोटे से डेली यूज करे बर। ओखर बाद दिखात हूँ और मैं कुछ लिए हूँ। ओखर बाद लिए हूँ ये वाला चूड़ी, ये है ना प्लास्टिक के हरे, मतलब पहिनहा ना तो बीच में चूड़ी कांच वाला भी डाले पड़ही, काबर कि है ना पूरा पूरा प्लास्टिक के हवे संगवारी हो, तो प्लास्टिक के नहीं पहनना चाहिए करके बोलथे। तो एखर क्वालिटी भी मस्त लगिस हवय, मतलब दो चार बार पहने के काम आ जही, खराब नहीं होवय, ऐसे मोला लगत हवय भी, देख सकत हो। तो एखर प्राइस का हो सकथे, आप मन हा गेस करके अभी कमेंट करके बतावा, थोड़ी देर में मैं बताने वाला हूँ फिर, ठीक है। तो ये देख लो ठीक से, ओखर बाद ही बताहा कैसे है। तो एखर प्राइस तो मैं बताने वाला हूँ लास्ट में, और अभी आप मन कमेंट करके बता दे रहो। और का का लिए हूँ मैं हा, और ये है, ये देखो छोटे से, छोटे छोटे इयर रिंग। तो ये वाला इयर रिंग ह मोला पड़िस हवय मात्र 10 रुपये। 10 रुपये में देख सकत हो, एक, दो, तीन और चार पीस हवय। 10 रुपये में चार पीस मिले हवय। और ये हा ये वाला क्लेचर मस्त वाइट कलर के हवय, एमा लगे हवय स्टोन वाइट वाइट के। और ये मोला पड़िस हवय मात्र मात्र 15 रुपये। 15 रुपये के हिसाब से मोला तो बहुत अच्छा लगिस हवय, लेकिन ये वाला है ना बाल में फंसी एखर स्टोन में अइसे लगत हवय मोला। अब लगाए के बाद ही पता चलथे कि का रिजल्ट आथे एखर। और का लिए हूँ, और ये है ये वाला इयर रिंग। चलो तो ये वाला इयर रिंग ला मैं खोल के दिखात हूँ। काबर कि खोल के तो महू नहीं देखे ना, मैं खोल के टाइम नहीं दिस तो देख सकत हो संगवारी हो। ये साइड ह चौड़ा डिजाइन में हवय और ऊपर ह ऐसे त्रिकोण टाइप से हे। तो ये वाला कतका पड़िस होही आप मन हा नहीं के ठल गेस करहो, मैं ही बता देता हूँ। ये वाला मोला पड़िस हवय मात्र मात्र 25 रुपये। तो आप मन ह कमेंट करके बताओ, मेला में हर सामान ह महंगा पड़थे या सस्ता पड़थे, आप मन के का हिसाब हवय? तो मोला तो ये वाला मेला में ही ठीक लगिस हवय, काबर कि ऐसे लेबे ना तो 40 रुपया से कम में नहीं मिला, इसना टाइप से ह दुकान उकान में लेबे तो। और का बच गे, और तो मोर हिसाब से कुछ नहीं बचे हवय, शायद सब चीज़ ला मैं दिखा रहे हूँ। और मतलब ना खाए पिए के चीज़ लिए रहे हूँ, जैसे कि ओमा बचे हवय ये खजूर, और खजूर लिए रहे, छोटे छोटे सलोनी लिए रहे, तो आधा ला कुछ ला मामा के यहाँ छोड़ दिए और आधा ला लाए रहे। तो वो मन ला तो चल खाना स्टार्ट कर दिए, तो वो सब ला नहीं दिखात हूँ। और ये वाला चूड़ी के प्राइस बतात हूँ, ये मोला पड़िस हवय 150 रुपये। तो 150 रुपये में मैं हा ठीक पाए हूँ या फिर ठगा गई हूँ, लूट लीच मोला, कमेंट करके बताहा संगवारी। और टोटल सब चीज़ के प्राइस तो मैं बता दी हूँ, तो आप मन कमेंट करके बताहा कि मैं महंगा महंगा में खरीद के ले आए हूँ का। तो कुल अतके सामान खरीद के लाए हूँ, तो टोटल आप मन जोड़ के बतावा कि मैं ह कतका कन के खरीदी करे हूँ, और आप मन अपन हिसाब से बतावा कतका कन के खर्चा होए होही मोर लिए। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं खत्म करथन। आप मन ला ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताहा, और ऐसने ब्लॉग छत्तीसगढ़ी भाषा में हमर आने वाला रही, आने वाला उस समय में डेली ब्लॉग। तो आप मन ऐसे ब्लॉग देखना पसंद करत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो ला लाइक कर दो।